ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಗನ್ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ತರಗಿ ಕುರುಮಟ್ಟ ಕಾಕುರಿಯ ಗೆಂದೆ ಅಬಿಯ ಬೋಡು ಮಶ್ರೂ ಮಿಹಾರ್ ಮಿವಣಿ ಫಟ್ಟ ವಾಫ ಮಿ ಮಸಕತು ಗಮಲಿ ಮಸಕೆ ಫಟ್ಟವಾದ ವೀರ ಸೋ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಇಬ್ರಾಹಿಂ ಮೊಹಮ್ಮದ್ ಸೋಲಿಹ್ ಮಿ ಮಸಕೆ ಫೆಶ್ ಮಟ್ಟಕ ಗನ್ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಗವಣಿ ಹಾಸ ರಸ್ಮಿಯಾತೆ ಬಾ ವಾಫ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತು ಗ ಎಕನಾಮಿಕ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಫೈಜ್ ಇಸ್ಮಾಲ್ ಖಾರ್ಜಿ ವಜೀರ್ ಅಬ್ದುಲ್ಲಾ ಶಾಹಿದ್ ಅದಿ ಟೂರಿಸಂ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಬ್ಯಾರ್ ವಟಾಗೆನವಿ ಮೀಗೆ ತುರವೆಸ್ ರೈತುಂಗ ಮಜಿದ್ ಹೋಗೆ ಅಡ್ಡು ಸಿಟಿಗೆ ಏಕಿ ದಾಯಿರಾತ ಹೋಗೆ ಮೆಂಬರು ಮಿಸ್ ಮಿ ರಸ್ಮಿಯಾತು ಗ ಬ್ಯಾರ್ ವಟಾಗೆ ಕಂ ಫಾಕು मी गितुरा मी मशरूआ की इंडिया सरकार के ही तेरे कमाया की कुरिया के अंदा मशरूआ का बायरुगा मी रस्मियातुगा इंडिया के मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर एक्सटर्नल अफेयर्स पी मुरलीधरन बैर वटागे नवी अदे हमें यहाँ की कमा गोलू हो रही हिंग इदारा तो हो गए इस वेरी नागन इंटरनेशनल एयरपोर्ट हो गए इस वेरी में मी रस्मियातुगा बैर वटागे फहा कोलंग अदे मी मशरूआ की बोडू मशरूआ का बायरुगा मी हम क्या में अडू सिटी के रायुतना मी कमुगे साबों वरब गिना फायदा तक लिबे मुंताना मशरूए हास गोतेग मिहारू राज्य बेरा दतुरकुरन मालय दिवमुके बदलुगा मी एयरपोर्ट तरक्की वुमा कीगा हिन हिन कौम तक वेस मी सिटी के रायुतना दतुरकुरम के फुर्सत लिबे केंताने अदे हम ये कीगा सरकार के एम बोडा इन अमाज में सरहतुगा फतुरकम के सीना फुला कुरम हेकम वुमा कीगा मी एयरपोर्ट कीगा अडू सिटी का फतुरे कम फुला कुरमट्टा कुरियनु तलिबे दाणकम सरकारों हाम कुरब्बा मी सिटी गा मी कुरिया गेंदा बोडो मशरूआ गुले गोतुम पीएसएम न्यूज़ मिरशुगे रैतुना वाहकता काले में गोतुम रैतुम फाह कुरा गोतुगा मी अतोला वर मुहिम मशरूआ हास गोतेगा सिटी के फतुरे कम फुला कुरमट्टा काले गेंदा फुर्सत के अदि मिया कीगा वजीफा इतुरुवे मीनुनस अतोलगे 110 बोडति कुरियरुंत केलिबे मुंदाणಕ मी सिटी के रैतुम गाबोल कुरे मियादु इराद कुरव्या मी फेनिगिंदे वरं उम्मीदी मंजर जुमला को मुली एयरपोर्ट एक्को तरग्गियवेगेन दाणे तसव्वुरे अलगुण्मेन्न मियदुगे रईस कुरस्सवा देव्वाफ ए मसक्क फेट्टेवी कमी मियदु फेशिगेन दिय कमी ए अलगुण्मेन हम हितुं वर बोडं अलगुण्मेन एकमा उफावाकमेन ए अड्डूगे तरग्गी गुळिफवणि एयरपोर्ट अलगुण्मेन्न हम ए शक्यव्विस देक्कम टूरिज्म अड्डूग नुहिंगागे गुळ एम्मे बुडे सबबेक्कम एकमुगे तजुर्बाकारुं हम विदाळवणि एयरपोर्ट ರಂಗಳು ನೂಂವೀಮೆ ಎಹೆಮ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಒಳಗೊಂಡ್ಮೆನ್ನ ಮಿಯದು ಮಿ ತರಗ್ಗಿವೆಗೆಂದ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಕಿ ಅಡ್ಡುಗೆ ಮುಸ್ತಕ್ಬಲಲ್ ದಿಬಿಗೆ ದಾಣ ವರ ಬೋರ್ಡ್ ಕುರಿಯರುಮೆ ಏಕಮ ಒಳಗೊಂಡ್ಮೆ ವರ ಬೋರ್ಡ್ ಉಫಾವೆ ಹಕೀಗತು ಮಿ ವರ ಉಫಾವೆರಿ ವರ ದಿಗುಮುದ ತಕ ಫೆರಿ ಇಂತಜಾರ ಕೆರಬಂಗ ಕಂತತ್ತಕ ಲೊಲಿಕುರ್ ಮತ್ತಿ ಫೆನೆಗು ಮಿಯನಿ ಎಹೆಮೆ ಮಿಗಮಟ್ಟಕ ಅಫರಿ ಮಿತಿ ಬಿ ವರ ಉಫಲುಂ ಅದಿ ಅಡ್ಡು ಸಿಟಿ ಗಂಗ್ ಬೈನಲ್ ಅಗ್ವಾಮಿ ಇಂಟರ್ನ್ಯಾಷನಲ್ ಬಂದರ್ तरग्गी मशरू अमली मसक फेशिगे मेन या फिर लुकुरमति अफर मितबे वर हिवमजेफे वर उफली मिकमट्टक अदा अफरिंग मिको मी सरकार शुक्र अदा किरमा हितुगे एम फुमिनु गेन एयरपोर्ट बैनल अग्वामी वागे बंदरु मी प्रोजेक्ट तरग्गी ओगन दाय मंजर अलगोंड फेनुने वरंग हिंगमजेफ अलगोंड मिहिरी अलगोंड वन्नस बेनुन टूरिज्म अलगोंड वरस जमाम विज टूरिज्म नुलिबिगें गेस्ट हुटा नेलिगें मी गे दोरुगा रूम ತ ನೆಹದಿಗೆ ಉಳೇತ ಮಿಹಾರ್ मी बाइनल अग्वामी वागे बंदर हेदुनी में अलगोंड वन्ने एफुरसत लिबेना फुरी हम यागिंग क अलगोंड एबो अदे अड्डू सिटी गन इंटरनेशनल एयरपोर्ट मी तरगे कुरमंदनी हरकु 1.5 मिलियन फतुरवेरिन खिदमत देवे गोत तैरगे कुरा पैसेंजर टर्मिनल का एकेगा मीनुनस बैन अक़वामी एयरपोर्ट तो होगा वरी वसीलत का एकेगा जमानी फेमड़ का मित तरगे कुरवे के मितनी मी आएकेगा मी सिटिया वर बोडत कुरियरुं तक अन्नानकम सरकारों का कुरवा गन इंटरनेशनल एयरपोर्ट वफीका हामिद पीएसएम न्यूज़